सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर के 35 किसान संगठन के प्रतिनिधि सभे के साथे होयलक कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर, पीयूष गोयल आउ सोम प्रकाश के साथे कल बातचीत, बाकी बातचीत बेनतीजा खत्म हो गए। आज भी हो सका है किसान और प्रतिनिधि सभा के बीच बातचीत। आज किसान विरोधी कृषि कानून के खिलाफ राष्ट्रव्यापी प्रतिरोध दिवस मनावल जाए। राज्यसभा लेल आज पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी करतन अपन नामांकन। देश भर में कोरोना मरीज के संख्या 94,95,661 तक पहुंच गया। अब ले 1,38,090 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 89,26,950 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में 2,36,098 आदमी कोरोना से प्रभावित है। अब ले 1,268 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,29,365 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय कहलक है कि पूरा देश के कोरोना टीका लगावे के जरूरत न है। अब कोरोना आरटीपीसीआर के जांच खाली 800 रुपया में हो जाए। बाल विवाह रोके लेल मध्य प्रदेश के छिंदवाड़ा प्रशासन सख्त आदेश दिलका है कि अब कार्ड पर दुल्हा दुल्हन के उम्र भी छापल जाए। लॉकडाउन के बाद बेतिया स्थित गांधी स्मारक संग्रहालय भितिहरवा आम जन लेल खोल देवल गया। बिहार में नियोजित शिक्षक भी बन सका थन स्कूल के प्रधानाध्यापक, ई निर्णय आज लेवल जा सका है। भारतीय नौसेना बंगाल के खाड़ी में BrahMos supersonic cruise missile anti ship version के कैलक सफल परीक्षण। चतरा में 5 लाख के इनामी टीपीसी उग्रवादी उदेश गंझू के सिलेंडर कर दिलक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,38,91,760 तक पहुंच गया। अब ले 14,80,103 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 4,42,28,642 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। इटली में 2 घंटा में सुपर कार 500 किलोमीटर दूरी तय करके हॉस्पिटल किडनी पहुंचैलक, जहां किडनी बदल के एगो रोगी के जान बचावल गया। कृषि कानून के खिलाफ ब्रिटेन, कनाडा, अमेरिका के कैकन गो संसद भारत में हो रहल प्रदर्शन के समर्थन कल का है। भारत कनाडा के प्रधानमंत्री के दिलक है दो टूक जवाब, घरेलू मामला में बोले के कोनो जरूरत न है। लद्दाख में ठंडा से चीनी सैनिक के हालत खराब हो रहा है। फॉरवर्ड पोस्ट पर रोज रोटेट हो रहलन है चीनी जवान। बोधगया में हर साल लगे वाला रिफ्यूजी मार्केट ई बच्छर खुलल तो बाकी रिफ्यूजी मार्केट में खाली 25 गो दुकान खोलल गेल है। एगो अनुमान मुताबिक 2 करोड़ के कारोबार के घाटा लग सका है। गया जी प्रदेश में रहल सबला ठंडा तापमान 8.8 डिग्री रिकॉर्ड कयल गेल। बांके बाजार के नक्सल प्रभावित लुटुआ में स्वामी विवेकानंद बाल प्रतियोगिता में सफल प्रतिभागी सभा के बीच प्रशस्ति पत्र आउ मेडल देल गेल। मगध मेडिकल कॉलेज में भर्ती एगो कोरोना पॉजिटिव मरीज के कल मौत हो गया। और अब कुछ खेल के समाचार। वजीरगंज के बाना बिघा चातर स्थित मैदान पर कल उद्घाटन मैच में केजीएन क्लब बाना बिघा युवा क्लब डाढ़ा धनेता के हरा दिलक। उन्हें परैया हाई स्कूल के मैदान में रॉक the चौक क्लब गया दबंग टीम औरंगाबाद के हरौलक। भारत ऑस्ट्रेलिया के बीच तीसरका वनडे मैच आज, ऑस्ट्रेलिया 2-0 से आगे है। अगला बच्छर होने वाला टी20 विश्व कप जे भारत में होवे वाला है, पाकिस्तान चाहा है कि ऊ भारत में न होके यूएई में होवे। ईपीएल के एगो मैच में फुलहम लिस्टर सिटी के 2-1 से हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा बढ़ रहा है, बाकी पहले से ठंडा कुछ कमल है। पहाड़ी क्षेत्र में अभियो बर्फबारी हो रहा है, ठंडा से बच के रहते। और निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।